प्रभु यीशु के नाम से सबके जय मसीह। आज हमर এই চ্যানেলটাকে একটা ভিডিও যোনটা ডাল দি, ও ভিডিওটাকে কেউ বা দেখলে আর हमर चैनलটাকে सब्सक्राइब भी कर ले। तो একটা একটা सब्सक्राइब हमके बहुत अच्छा लगे है और একটা একটা सब्सक्राइब होले से मनटा भी ठीक लगेला जे वो हमर वीडियोटा देख के वाके ভাল লাগলে ও परमेश्वर के जानेला বা जाने के लिए চেষ্টা করলে আর কোনোটা बात যদি না জানত রহে তো ওটা এই ভিডিওটাকে माध्यम से जाने के लिए পারলে। তো আজ কিনে हमनी बात করব, আজ हमनी আরেকটা বিষয় में জানব যে हमनी যখন बपतिस्मा लीला तो हमनी विश्वास करीला जे प्रभु यीशु हमদের उद्धार करता लगे, हमদের पाप के लिए उ मरले আর तीसरा दिन जी उठले আর हमদের पाप के उ क्षमा करले। तो ওই জন্যে हमनी माने কারণে प्रभु यीशु के उद्धारकर्ता के रूप में परमेश्वर मान के हमनी वाके ग्रहण करीला और ओकर सामने अपन जीवन के समर्पण करीला। तार पीछे हमनी के की होला, जखन प्रभु यीशु के हमनी उद्धारकर्ता के रूप में मान के ग्रहण करीला आरो बपतिस्मा लीला, ओखने हमनी के की मिलेला, पवित्र आत्मा मिलेला। तो पवित्र आत्मा हमनी के जीवन में आए के पवित्र आत्मा की करेला, हमनी के पवित्र आत्मा हमरे जीवन में आए के हमनी के जानो गिरागिरी कराइला ने आरो कोनो कराइला बारू ओके थोड़ा हमनी जाने के लिए चेष्टा करब। तो जोहन के सुसमाचार में ऐसा लिखा है 16 अध्याय में जे पवित्र आत्मा जखन हमनी के जीवन में आवेला, पवित्र आत्मा हमनी के की कराइला, तीनटा बात सिखाइला। तोहनी पढ़ले से मिलते जौन के सुसमाचार 16 अध्याय 7 से पढ़ले से मिलते। वहाँ लिखा कोना है जे उ पहले पाप के विषय में बताइला, तार पीछे धार्मिकता के विषय में, तार पीछे न्याय के विषय में। तो ये तीनटा बात पवित्र आत्मा हमদের जीवन में आले से हमनी के उ ये तीनटा बात सिखाइला। तो हमनी पवित्र आत्मा जे हमनी के जीवन में है तो हमनी किरकम गम पाबो, এই তিনটা বাত কারণে हमनी परमेश्वर जे हमनी के ভিতরে পবিত্র আত্মা দিলে है, এই বাতটা हमनी এই তিনটা बात যখন हमनी के जीवन में आते ना तখন গম পাবো যে हमनी के जीवन में पवित्र आत्मा काम करे। तार माने पाप बाइबल में लिखा है 8 अध्याय जोहन के सुसमाचार 8 अध्याय 32 में लिखा है जे तुम सत्य को जानोगे और सत्य तुम्हें स्वतंत्र करेगा। যেরকম আমি भी একটা হিন্দু মানুষ के बीच में से आली আর তখন আমি বহুত আন্ধার में রই, যেগুলা কি আন্ধার মানে বলে গেলে जोनटा संसारे करेला और कोने हम करत रही। किंतु जखन प्रभु में आली, प्रभु के वचन जखन पढ़े के लागली न तখন जान पाली जे सत्य की लागे, सत्य की लागे और सत्य के लागे এটা हम जाने पाली, सत्य में की आहे এটা भी जाने पे पाली। तो সেরকমই মানে যখন पवित्र आत्मा हमने उद्धारकर्ता के रूप में যখন प्रभु के ग्रहण करिला तখন परमेश्वर हमদের माने पवित्र आत्मा हमদের जीवन में आए के सबसे पहले हमने के पाप के विषय में बताइला। तो पाप की लागे, এখন कौन कौन गिला पाप लागे, की नहीं करले, की करले से पाप होते। हमने व्यवस्था में देखिला, व्यवस्था में 613टा पाप आरो और कौन बहुत रकम पाप जोनटा हमने के मन करम वचन आरो सोच विचार बुद्धि ज्ञान से लड़ाई झगड़ा से अहंकार क्रोध घमन ईर्षा जलन से पाप होला। हमने के युद्ध की कार संगे है, लहू और मांस से नहीं खे। हमने के युद्ध ओ आत्मिक सेना जो आकाश में रहेला आरो उ हमने के आकाश माने परमेश्वर के हुआ नहय, आकाश तीनटा है नहीं माटी से टुकुनटा ऊपरे उठाओ आकाश से लगे, तार पीछे ओकर से ऊपर एक आकाश और एक बार परमेश्वर के राज्य एक दूसरा तीसरा आकाश। तो हमनी के युद्ध शैतान के संगे है, हमनी के युद्ध मानुष के संगे नहीं है। तो हमनी के पवित्र आत्मा हमनी की सिखाइला जे पाप कौन गिला लगे, जे हमनी कौन गिला करले से हमनी पापी बन जाबो और कौन गिला करले से हमनी पाप से बच के रहबो। तो बहुत रकम पाप है, पाप के विषय में हमनी यदि जाके देखे जाबो तो 10टा आज्ञा भी है। आरो परमेश्वर बोले जे तुई चुगली नहीं करबी, निंदा नहीं करबी, दारू नहीं पीबी, लिखा है। गलती के पत्री 5 अध्याय पढ़ले से, कुरिन्थी के पत्री 5 अध्याय 6 अध्याय पढ़ले से उगला सब मिलेला। तो पाप के विषय में जखन बताते तो माने मन में हमनी के आते जे এটা নাই কর, এটা বেয়া লাগে, ওটা নাই কর, ওটা বেয়া লাগে बोल के परमेश्वर हमनी के बताते। तार पीछे द्वितीयते धार्मिकता, धार्मिकता के काम, धार्मिकता के काम जेरकन बाइबल पढ़े, बाइबल के वचन में जाए के लिए, ओकर विषय में गंभीरता के जाने के लिए, मीटिंग अटेंड करे के लिए, चर्च में जाए के लिए, आरो मानुष से मिला प्रीति में रहे के लिए, दूसरा के सहायता मदद करे के लिए, आरो নিজে মানে কোনো একটা বেমার আজার के देखे के लिए जाए के ओकर যদি कमी होवे तो ओके मदद करे, माने प्रेम धार्मिकता के बात हमनी के सिखाएला। तार माने हमनी धार्मिकता कখন যখন বাইবেল পড়বো তখন हुआ तो हम पाए যাব, हमनी पाए যাব जे प्रेम, प्रेमटाके हमनी के सिखाएला, एक दूसरे में प्रेम, आरो हमनी के हर एकटा धार्मिकता के कर्म करे के लिए देला। तो যখন আর पवित्र आत्मा आरो একটা बात सिखाएला, न्याय, न्याय करे के लिए सिखाएला। से बोल के हमनी ओ परमेश्वर के न्यायটা নহয়, এই সংসার के ন্যায় যেটা এখন সাপোজ এনে উদাহরণ একটা দিই যে দুটা ভাই কাজিয়া লাগ গেলে তো ও ভাইটাকে हमनी समझाइके दोनों के समझाइके ओकर भूल ओकर भ्रांति देखाइके ओके समझाइके हमनी के सिखाइला, ওটাই ন্যায় লাগে। ন্যায় এটা নাই বলি যে ন্যায় परमेश्वर যেটা করতে ওটা তো हमनी के आत्मिक न्याय होते, हमनी के এই दुनिया के कर्म के न्याय होते, ওটা নহয়। এটা সাংসারিক ন্যায়। দুইজনে ঝগড়া লাগ গেলে, দুইজনে বলে কারো ঘরে চোর চাপাটি হয়ে গেলে, তো কারো বেয়া কর্ম করলে তো ওগুলাকে ন্যায় শিখালা যে এটা এরকম নাই করে লাগে, এরকম করে লাগে, তো যে ভুল করে ওকে भी सही बनाई दे। तो এরকম परमेश्वरे हमनी के करे माना करते। যখন पवित्र आत्मा आते তখনটাই এইগুলা काम करे हमनी के मना करेला। पवित्र आत्मा हमनी के जीवन में आके এই তিনটা कार्य सिखाइला। तो এই তিনটা कार्य जब जीवन में होइकले लागले तখন जानबी जे हमनी के जीवन में पवित्र आत्मा काम करे। तो आज हमके भी पवित्र आत्मा सिखा जे এটা নাই কর, এটা ভুল, ওটা নাই কর, এটা ভুল, আরো ধার্মিকতা के कर्म सिखाइला। কিন্তু জনটা পারবো ওটাই করব, জনটা নাই পারবো তো कहाँ করব পারবো, কিন্তু सिखाइला। তা पीछे न्याय के बारे से भी सिखाइला, तो এরকম নাই কর, ওরকম নাই কর, কোনো একটা गलत हुए तो ओके समझा, এসব प्रेम से समझा बोल के सिखाइला। पवित्र आत्मा ले কেউ गिरेला, কেউ नाचेला, কেউ हिलेला, এরকম নাই লাগে। पवित्र आत्मा हमनी के এই তিনটা কর্ম सिखाइला। तो आज हमनी पवित्र आत्मा आले যে তিনটা কর্ম सिखाइला এটাকে हमनी आज जाने के लिए पारली। তো কখনো তো ভুল में নাই থাকবি যে পবিত্র আত্মা তুই পালি, পবিত্র আত্মা পালি নাই পালি এরকম বলকে বলে না, কখনো भी এটা নাই মানবি। পবিত্র আত্মা যখন তুই প্রভু यीशु के उद्धारकर्ता के रूप में ग्रहण करबी तखनी তোকে पवित्र आत्मा मिल जाते। इफिसियों के 1 अध्याय 13 वचन के अनुसार যখনই তুই प्रभु यीशु के ग्रहण करली न तखनी पवित्र आत्मा के छाप तोर ऊपरे लाग जाते, प्रभु यीशु खुद लगाते, আর ও আত্মা তোকে কখনো भी छोड़ के ना जाते, তোর সঙ্গে সঙ্গে रहते আর হর একটা বেয়া কর্ম से তোকে बचाए के लिए চেষ্টা করতে। তো আশা করি এই ভিডিওটাকে মাধ্যম से तोनी এই बात থেকে समझे के पारली। आरो भाई सब तोनी से अनुरोध करी जे हमर जितना भी भाई सब बहन सब देखबी हमर चैनलটাকে सब्सक्राइब करबी, आरो যদি বা ভাল লাগলে তো लाइक करबी। धन्यवाद, जय मसीह।